और हनी चौपाल जी के सूर्या रिकॉर्डिंग स्टूडियो। और हनी चौपाल जी के डीजे सोतीलाल डीजे सोतीलाल और हनी चौपाल जी के दिहल है गे हमारा बता दे कत मिलल हो हमारा बता दे कत मिलल हो और हनी चौपाल जी के दिहल है और हनी चौपाल जी के दिहल है गाँव घर में नाम तोहर खिलल हो गाँव घर में नाम तोहर खिलल हो और हनी चौपाल जी के दिहल है और हनी चौपाल जी के दिहल है सिंगिंग बाय मुकेश मवाली। और हनी चौपाल जी के दिहल है डीजे सोतीलाल डीजे सोतीलाल और हनी चौपाल जी के दिहल है देख के छौरी तू खूबे मुस्काई छी हमरा छौ सब पाते गे भीतर भीतर चले छो तोहर दुनु गोरे के नाते गे दुनु गोरे के नाते गे देख के छौरी तू खूबे मुस्काई छी हमरा छौ सब पाते गे भीतर भीतर चले छो तोहर दुनु गोरे के नाते गे जवानी के जूस तोहर पियल हो जवानी के जूस तोहर पियल हो और हनी चौपाल जी के दिहल है और हनी चौपाल जी के दिहल है मिक्स बाय सोतीलाल और हनी चौपाल जी के दिहल है डीजे सोतीलाल डीजे सोतीलाल और हनी चौपाल जी के दिहल है केतनो छुपे बे तू हमरा से छौरी छुपलो न तू हर रात गे पूछे छो तोरा से सुनिल निदर दी सही सही बात गे सही सही बात गे केतनो छुपे बे तू हमरा से छौरी छुपलो न तू हर रात गे पूछे छो तोरा से शिवम सोनी सही सही बात गे मुकेश मवाली से हिलल हो मुकेश मवाली से हिलल हो और हनी चौपाल जी के दिहल है और हनी चौपाल जी के दिहल है गाँव घर में नाम तोहर खिलल हो गाँव घर में नाम तोहर खिलल हो और हनी चौपाल जी के दिहल है और हनी चौपाल जी के दिहल है।